जय जोहार संगवारी हो, आप मन बर मैं एक ठन चीज लेके आए हूँ, अपन बर लाए हूँ, माइक लेके लाए हूँ, कराके माइक। का है, ओखर से गाबे ना त अच्छा फील होथे, इको के साथ साथ आथे। त लेके आए हूँ, आओ आप मन के आगू म खोलथन का का है एमा और का एखर फीचर्स है, एला सब चीज देखथन। ये देखो, ये देखो, बक्सा है, देखथन एमा काय काय है तेन ला। एमा ये वाह, एक नंबर के है संगवारी हो ये वाले। अब का का हे एकर संग मा देखथन। ये का लीड है, अच्छा ये है, ये ऐसे है जैसे कुछ डिवाइस, जैसे कंप्यूटर रखा है, कंप्यूटर में भी हो सकत है कनेक्ट, ओखर कनेक्टर दे गे हे, तार लीड है। अउ का है, अउ ये चार्जर है संगवारी, एखर ये दे चार्जर लीड है, ओखर बाद में चार्जिंग कर सकत हो। अउ का है, अउ ये कुछ कार्ड है संगी हो। ये दे अउ एक ठन। अच्छा, एमा एखर बारे में ना जितना फीचर्स है सबके बारे में दे हे एमा। देखा ये दे। देखथन एमा। एमा का का संगवारी हो, सॉन्ग कहत हे, ब्लूटूथ कनेक्ट होथे अउ यूएसबी हो सकत हे एमा दे हे। अउ एमा एक मेमोरी कार्ड भी लग सकत संगवारी हो, मेमोरी कार्ड लगा के एमा म्यूजिक प्ले कर सकत हो। अउ एक हे वॉइस रिकॉर्डिंग तक होथे कहत हे एमा। देखबो एकर सब सेटिंग ला का कइसे हे। अउ ऑक्स इन हे कहत, मतलब एमे ले ऑक्स इन कहत अउ एमा ले सकत हो, ऐसे हे। अउ चार प्रकार के वॉइस कन्वर्टर हे कहत हे, मतलब चेंजर हे, मतलब एमा चार प्रकार के वॉइस चेंज हो सकत हे बोलत हे। आओ देखथन, चालू करथन। ये एकर चालू करे के बीच में है, दबा के रखना है तब चालू हो जाए। Welcome to Landmark Music. Bluetooth mode. Hello, hello. का हो गया? हेलो, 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 एखर आवाज है संगी। Hello, hello, hello. एखर इको वाले बंद है, अभी इको चालू करथन, ओखर बाद कइसे हे एखर आवाज सुनथन। Hello, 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 hello. आप मन देखत हव सीजी सॉन्ग लिरिक्स यूट्यूब channel में आप सब झन के स्वागत है। अगर हमर ये वीडियो आप मन ला अच्छा लगत होही, त कृपया करके लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भूलव। मस्त संगवारी एखर आवाज है, जैसे ये का है, जेन नवा नवा है ना गाना सीखत ह, त मैं कहिथंव ये जेन माइक है, ओला जरूर खरीद के ला ला। ये लगभग 1000 रुपये मा ही है, अउ कम वाले भी आथे, 500 रुपये से चालू है, 500, 600, 700, 800, 1000, 1500, जैसे पैसा देबो हो जाथे, क्वालिटी मिलही। तेखर से का है, गायकी अच्छा बनथे। गाबे तो का है, देख, ऐसे खाली गाबे ना, खाली गाबे तो अब मैं बोलत हूँ आप मन ला, देखो, बेकार लगत हे एकदम। और लेकिन जब गाना गाबे त सुर म गाबे ना, त इको के साथ तुरंत मिलही। त का गात हन, किसे गात हन, हमर आवाज म खराश हे, ये सब चीज पता चलथे। आओ, आप मन ला गा के सुनाथन, एक गाना, मोरे गाना है, आप मन ला सुनाथन। Hello, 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 hello. प्यार होगे हे मोला, प्यार होगे हे। प्यार हो गे हे मोला, प्यार हो गे हे, जब से मिलिच तोर नजर से नजर, जब से मिलिच तोर नजर से नजर, तब ले ये दिल बेकरार हो गे हे। प्यार हो गे हे मोला, प्यार हो गे हे, प्यार हो गे हे मोला, प्यार हो गे हे। सुबह सुबह वीडियो बनात हूँ ना, तेकर वजह से मोर आवाज थोड़ा मोटा हो गे हे। तो चलो संगवारी हो, मैं आप मन से अनुरोध करता हूँ कि हमर ये जेन चैनल है, ओला ज्यादा से ज्यादा शेयर करे करो, ताकि जेन नवा हमर कलाकार भाई है, चाहे गीत बनाए ल सीखत होवय, चाहे गाना गाए बर सीखत होवय, अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आत होही, त लाइक कर दहू, शेयर कर दहू, ताकि अउ जेन नवा नवा सिखइया भाई मन हे, सिंगर हे, चाहे गीतकार हो, उमन कुछ सीख पाए। काय कतको झन के सवाल रहिथे, फोन लगाथे मोर में भैया कि गाना मन करथे लिखे के, शौक हे, लेकिन लिख नहीं पान। कतको झन मन कहिथे, "भैया, मुखड़ा बन जाथे, अंतरा बना नहीं, त समझ नहीं आय," अइसे कहिथे। तो संगवारी हो, मोर चैनल ला देखव, एमा वीडियो डलथे, एमा गाना कइसे बनाए जाथे, गीत ला कइसे गाए जाथे, मतलब हर प्रकार के गीत। काबर देखो, गीत अलग-अलग प्रकार के बनथे, जैसे सैड सॉन्ग हे, रोमांटिक हे, कर्मा हे, ददरिया हे, सुआ, पंथी। तो गीत कइसे बनाए जाथे, गीत के सेंस का होना चाहिए, जैसे सैड सॉन्ग बनात हस या रोमांटिक सॉन्ग बनात हस, तो ओखर बारे में मैं जतना जानथव, वो चीज ला आप मन के आगू में रखथव, आप मन संग साझा करथव। अउ जैसे कुछ मोर वीडियो में कुछ कमी नजर आत होही, त संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताओ। काबर कहूँ मोरो से कुछ गलती होत होही बताए में, त ओला सुधार के अगला वीडियो में ओला प्रस्तुत करव। त आज के वीडियो अतके बनाबो संगवारी हो। अउ एक बार जात जात ये वीडियो बतात हूँ, ये माइक ला जरूर खरीद लूहू, ये वाले माइक, अइसना माइक रख लूहू, एखर से बहुत मदद मिलथे। का हे देखो, का ये माइक ला ना ब्लूटूथ कनेक्ट करव, अउ आजकल यूट्यूब में मतलब जतना पॉपुलर सॉन्ग आथे ना, ओखर कराके ट्रैक ओमा अपलोड हो जाथे, तो ओला चालू कर लो। अउ ऐसे कहाँ देखो, तबला, पेटी, हारमोनियम के हो तो सब कहाँ ला हीरो नहीं है, ओखर से अच्छा ट्रैक लगा लो। अब मस्त एमा गात रहो, चाहे हिंदी हो, हिंदी सॉन्ग हो, भजन हो, जे भी अपन क्षेत्र में जे भी, चाहे हिंदी, मतलब कहे जाए, जे गाना आप मन गाए पसंद करथा, वो प्रकार के गाना आजकल यूट्यूब में सब हवय, तेमा कनेक्ट करके आप मन गा ले करा।